जल्दी उगिए आदि तो गोसाई हमरा घटिया पो आके सबके है दर्शन कराई हमरा घटिया पो सब दिवई जो हताल रहिया जल्दी दर्शन दिए गोसैया आज जल्दी से आई सवार होके रथिया पर जल्दी उगिए आदि तो गोसाई हमरा घटिया पो आके सबके है दर्शन कराई हमरा घटिया पो जल्दी सुनी पुकार एगो सोइया हमार हमरौआ के कब से बोलावतानी होके पनिया में खाड़े जो ही रहिया तुहार सब काहे ना दर्शन करावतानी हो जल्दी सुनी पुकार एगो सोइया हमार हमरौआ के कब से बोलावतानी होके पनिया में खाड़े जो ही रहिया तुहार सब काहे ना दर्शन करावतानी बानी खोदे से आसरा लगवले रौआ कहाँ बानी दे लगवले तनी ध्यान दिना हमारा बतिया पर जल्दी उगिए आदि तो गोसाई हमरा घटिया पो आके सबके है दर्शन कराई हमरा घटिया पो परफेक्ट रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी म्यूजिक बाय विकास सिमरिया होके पनिया में खार जो ही रहिया तोहार बोली कबले है दर्शन कराई बहो भइल अरघक बेर भइल जाता देर बोली रौआ कबले आई बहो बोली होके पनिया में खार जो ही रहिया तोहार बोली कबले है दर्शन कराई बहो भइल अरघक बेर भइल जाता देर बोली कबले है रौआ आई बहो बाटे सब लोग दिवई भूखल उनकर मुहा बाबा देखी ना सुखल आज अर्जुन राजा पूजा करत आवे मटिया पर जल्दी उगिए आदि तो गोसाई हमरा घटिया पो आके सबके है दर्शन कराई हमरा घटिया